नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, पैह्ला मामला बिश्नाह दे सलैड़ दा। सलैड़ दा जनक राज होरें सानू इक वीडियो भेजे दा। एह् वीडियो नवंबर 2024 च बी आया और उस टाइम पर असें खबर चलाई ही और एह् खबर चलने दे थोड़े दिनें बाद एमएलए बिश्नाह डाक्टर जी भगत होर उत्थै पुज्जी गे। उ'नें जाइयै पूरा इलाके दा जायजा कीता, ओह्दा एस्टीमेट बनवाइयै ते इस जगह दा, गली दा टैंडर करवाई ओड़ेआ। नवंबर 2025 गी कम्म लग्गी गेआ, लेकिन ओह् कम्म अद्धा च रुकी गेदा। ना नालियां बनियां, ना कुछ, लेकिन जेह्ड़े पराने खड्डे हे, जिस स्हाबा दा ओह् मिट्टी खोबा होंदा हा पराने वीडियो च, ओह् हून ते खत्म होई गेदा। लेकिन ओह् चांह्दे न कि हून जेह्ड़ा कम्म रुकी गेदा, ओह् बी जल्दी पूरा होई जा, नालियां बी बनी जान ते रोड जेह्ड़ा पूरा टाइल लग्गी जा जां ब्लैक टाप होई जा, ताकि बच्चें गी स्कूल जाने च दिक्कत निं होए ते लोकें गी कोई परेशानी नेईं होए। एह् जनक राज होरें वीडियो भेजे दा, कन्नै आपूं डिटेल ओह् सना दे न, तुस एह् सुन लैओ। राम राम, मैं जनकराज शर्मा, ब्लाक बिश्नाह ते पिंड सलैड़ तों, अप्पर सलैड़ तों बोला करना। असें 2024, नवंबर 2024 च तुसेंगी लैटर लिखेआ कि साढ़ी गली जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी गै कच्ची ऐ ते कन्नै खड्डे न, जेह्दे च बरसात दे मौसम च लंघना बड़ा गै मुश्कल होई जंदा। बच्चें स्कूल जाना होंदा ते ओह् बी बड़ा टाइम लगदा। साढ़ी जेह्ड़ी गल्ल तुसें एह् साढ़ी अपने प्रोग्राम च जेह्ड़ी नशर कीती ते एह्दा असर जेह्ड़ा तुसें एमएलए राजीव भगत होरें गी लिखेआ ते उ'नें बी जिसलै सुनी ते ओह् साढ़ा मौका दिक्खन आए। उ'नें मौका दिक्खियै ते जे नवंबर 2025 गी साढ़ा कम्म शुरू करवाया। एह् कम्म उ'नें 3,27,181 रपेऽ च करवाया, जेह्ड़ा कि अद्धा कम्म होआ ते अद्धा हाली रौंह्दा ऐ। एह् 350 मीटर, यानी कि 350 मीटर जगह ही, जेह्दे च अद्धी बनी ऐ ते अद्धी रौंह्दी ऐ। ते पलंथ भरी ओड़ेआ ते गली, जेह्ड़ियां ओह् नाली ऐ, ओह् निं बनी ऐ अजें। ते तुसेंगी थोह्ड़ी रिक्वेस्ट ऐ कि दोबारा उ'नेंगी आखो ते जेह्ड़ा पूरा कम्म होऐ। बट तुं'दी बड़ी बड़ी मेहरबानी, जेह्ड़ा तुं'दा कम्म होई, तुसें साढ़ा कम्म करवाई ओड़ेआ। एह् जेह्ड़ी सरपंच ऐ, इ'नें ते बिल्कुल करवाया निं ऐ, उ'नेंगी केईं बार असें आखेआ ही। हून दूआ वीडियो तुसेंगी दस्सने अस, एह् ऐ अखनूर जेओड़ियां, जेह्ड़ा दरेआ चन्हां पर इक नमां पुल बना दा, इंद्री पतन तू सजवाल परगवाल कन्नै जुड़ना। एह् मते चिरा दा कम्म लग्गे दा, लेकिन कम्म चला दा कछुए दी चाल च। एह् मामला जेह्ड़ा विधान सभा च बी चुकोया कि डिप्टी सीएम ने आखेआ हा, सुरेंद्र चौधरी होरें, कि एह् कंपनी जेह्ड़ी ऐ बड़ी ढिल्ला कम्म करा दी ऐ, जां ते कंपनी कुतै होर कोई बंदे गी कंट्रैक्ट देचै अस। लेकिन ओह् अजें विवाद चला दा हा। लेकिन एह्दे बिच हून एह् वीडियो आक दस्सा दे न कि 4 साल दी डैडलाइन जेह्ड़ी ऐ, ओह् खत्म होई ऐ, कछुआ चाल आह्ला कम्म चला दा। पैह्लें डैडलाइन जेह्ड़ी तैऽ होई, ओह्दे बाद फिर अग्गें बधी। हून 2021 च जेह्ड़ा कम्म खत्म होना, हून 2026 होई गेआ। हून इस पुला गी लेइयै ते लोकें गी मती सारी परेशानी ऐ कि कंपनी कोल ना मटीरियल घट्ट ऐ। इक पुला पर शटरिंग करदे न ते फिर ओकड़ी तुआरियै दूए पर, कि जेह्ड़े त्रै चार पिल्लर हैन, ओह् पैह्ला होई जान जां अग्गें चलन। ते इं'दा एह् आखना, बाबा भारती होरें वीडियो बनाइयै भेजे दा ऐ कि जिस चाल कन्नै तुस कम्म चला दे, तुस अगले 5 साल बी पुल निं बनागे ओ। ते कदूं दा पुला दा कम्म लग्गे दा, अजें धोड़ी तुस पूरा ही निं करी सके। ते लोकें गी ज्यादा दिक्कत आवा दी ऐ, ते कंपनी गी चाहिदा थोह्ड़ा जेहा स्पीड च कम्म करन। फंड्स ते उं'दे रिलीज होई गेदे न, स्पीड च कम्म होएगा ते ताकि इद्धर दे लोकें गी पता लग्गेगा कि वाकया एह् पुल जेह्ड़ा त्यार होई जाए, कि जेओड़ियां सजवाल परगवाल दे लोक जेह्ड़े न, इ'नेंगी परेशानी कोई नेईं होग। पूरा वीडियो दिक्खो, एह् उत्थूं दा बाबा भारती होरें खड़ोइयै पुला दरेआ दे कोल ते उत्थूं बनाइयै भेजे दा ऐ। साथियो, में अज्ज आया परगवाल अखनूरा लानी, लंघियै 50 किलोमीटर दा सफर तैऽ करियै जेओड़ियें दा परगवाल आह्ली साइड आया। एह् दिक्खन कि पुला दा कम्म जेह्ड़ा चला करदा ऐ, ओह्दी रफ्तार केह् ऐ एह्कड़ी बक्खी दा। आओ दिक्खने आं केह् रफ्तार चला करदी ऐ इस बक्खी दा। साथियो, एह् ओह् जगह ऐ जित्थूं दा परगवाल आह्ला असें पुलै दे उप्पर पुज्जना, और एह् पैह्ली स्लैब जेह्ड़ी ऐ, ओह् पवा करदी ऐ, पौने दी त्यारी करा करदे न, शटरिंग होआ करदी ऐ। दिक्खी लैओ, कम्म ते लग्गे दा, एह् निं ऐ भई कम्म निं लग्गे दा ऐ, शटरिंग करा करदे न, पर ओह्दे अग्गें फिर पिल्लर खाल्ली न। फिर ओह् परै जाइयै दिक्खो तुस, ते दो स्लैबें दी दो जेह्ड़ी ऐ, ओह् चला करदी ऐ शटरिंग। एह् में जेह्ड़े बी लोक मी इत्थै रस्ते च लब्भे न, उ'नेंगी पुच्छेआ ते पता लग्गा कि एह् जेह्ड़ा इक स्लैब गी लगभग इक म्हीना जेह्ड़ा ऐ, सवा म्हीना जेह्ड़ा ऐ, ओह् लग्गै करदा ऐ। उस स्हाबै कन्नै अगर दिक्खेआ जा ते बड़ियां सारियां स्लैबां हाली र'वा दियां न। और इस कंपनी दे कोल मात्र शटरिंग जेह्ड़ी ऐ, ओह् त्र'ऊं स्लैबें दी ऐ। उ'ऐ खोह्लियै ते फिर स्लैबां पानियां न। साथियो, इत्थै एह् इस जगह दे उप्पर इक बोर्ड लग्गे दा होंदा हा, जेह्दे उप्पर नींह् पत्थर दा डेट बी ऐ ही और कंप्लीटेशन डेट बी जेह्ड़ी ही, ओह् ऐ ही। लेकिन ओह् बोर्ड बी इस बेल्लै नेईं। अस मात्र इन्ना गै चाह्न्ने आं कि जि'यां पैह्लें इक डैडलाइन फिक्स कीती गेदी ही, दो त्रै डैडलाइनां होई चुकी दियां न, ओह्दे बाद दोबारा इक डैडलाइन जेह्ड़ी ऐ, ओह् इत्थै बोर्ड लाया जान, लिखी जा कि असें एह् पुल अपने कदूं लंघियै जाना, कदूं असेंगी एह्दा लाभ मिलना। की के एह्दा जेह्ड़ी पैह्ली फर्स्ट डैडलाइन ही, ओह् 2021 दी ही। 21 गेआ, 22 गेआ, 23, 24, 25 गेआ, 26 लग्गे दा, पर 26 दे बिच बी एह् कंप्लीट है निं जे होना। 27 तगर कोई उम्मीद असेंगी लब्भी सकदी ऐ, लेकिन 27 दी बी कोई डेट जेह्ड़ी ऐ, ओह् असेंगी दित्ती जा। में केंद्र सरकार अग्गै, खासकर नितिन गडकरी हुंदे अग्गै एह् आग्रह करगा कि इस पुला दा संज्ञान लैओ, की के जिस बेल्लै बार्डर फायरिंग करदा ऐ इस इलाके दा उप्पर, ते इस इलाके तों बचियै जाने दा चकनेक जेह्ड़ी ऐ पोस्ट, उत्थूं दा रस्ता एह्कड़ा जेह्ड़ा परगवाल आह्ला, ओह् बी बंद होई जंदा ऐ। ते साढ़े निकलने दा कोई बी रस्ता जेह्ड़ा लोकें दा नेईं रौंह्दा ऐ। इ'यै इक विकल्प होई सकदा ऐ कि इत्थूं जान बचाइयै अस ज्यौड़ियें नस्सियै सेफ जगह दा उप्पर जाइए। लिहाजा में एह् आखना चाहगा, इक बक्खी दा असेंगी दरेआ तंग करदा ऐ, परगवाल आह्ला परगवाल आह्ली साइड I जंदा, इंद्री आह्ला इंद्री आह्ली साइड जेह्ड़ा ऐ, जमीनें दी बी रोड़दा ऐ, लोकें गी रोड़दा, ग्राएं दे ग्रां रोड़दा। पिच्छें बी जेह्ड़ा हाड़ आया हा, ओह्दे च बड़ा सारा नुकसान होआ हा। एह्दा संज्ञान लैता जा और इसी पुलै गी जल्द थमां जल्द जेह्ड़ा ओह् त्यार कीता जा और लोकें गी जीवन दी जेह्ड़ी, जानो माल दी जेह्ड़ी ऐ, ओह् रक्षा कीती जा। और इक डैडलाइन जेह्ड़ी ऐ, इस जगह दा उप्पर बोर्ड लाया जा, भाई, एह् नैक्सट जेह्ड़ी ऐ डैडलाइन ऐ। में इन्ना गै आखगा। जै हिंद, जै भारत। ओह्दे बाद च त्रीया वीडियो साढ़े कोल जेह्ड़ा ऐ, एह् ऐ विजयपुर हॉस्पिटल दा। विजयपुर डिस्ट्रिक्ट सांबा च पेआ, एक्सीडेंटल हॉस्पिटल ऐ, लेकिन उत्थै दिक्कत केह् ऐ कि एक्सरे मशीन जेह्ड़ी पिछले इक डेढ़ म्हीने दी खराब पेदी ऐ, ओह् ठीक करियै कोई राजी निं। और इक नैक्सस चला दा कि बाह्रा करवाई लैओ, ते जिंदा बाह्र कम्म ऐ, ओह् जिसलै थल्लेआ रैफर होंदा कि हस्पताल दी खराब ऐ, ते बाह्र कम्म चला दा। ना हैल्थ डिपार्टमेंट दे कोई अधिकारी दिक्खियै राजी ने, ते ना उत्थै लोकल जेह्ड़े एमएलए न, ओह् ध्यान देआ दे न। ध्यान देना बड़ा जरूरी ऐ। विजयपुर विधान सभा दे बिच इसलै एह् मेन बड्डा हॉस्पिटल ऐ, ते चंद्र प्रकाश गंगा होरें थोह्ड़ा जेहा इस बक्खी दिक्खना चाहिदा कि लोकें गी परेशानी होआ दी ऐ। एह् वीडियो सानूं भाई साहब ने भेजे दा ऐ, अंदरा पूरा हस्पताल दा बनाइयै कि मशीन जित्थै डिफंक्ट पेदी ऐ, और बिल्डिंग बी पूरी दस्सा दे न कि लोक जेह्ड़े न ओह् परेशान होआ दे न कि एक्सरे मशीन चलै ते लोकें गी कम्म लब्भै, कुतै उ'नें बी सुखा दा साह् आवै, नेईं ते जेह्ड़ा नैक्सस चला दा कि बाह्रा करवाई लैओ, ते बाह्रा आह्ला सिस्टम ते चली गै जा दा। एह्दे बजह अगर डिपार्टमेंट दियां अपनियां मशीनां खराब न ते इ'नेंगी ठीक करवानियां चाहिदियां। इस बक्खी ध्यान देने दी ज्यादा जरूरत ऐ। ओह्दे बाद च हून अग्गें तुसेंगी दस्सने आं, इक वीडियो साढ़े कोल होर ऐ। एह् वीडियो ऐ चौकी चौरा, जेह्ड़ा नमां हाईवे बना दा रजौरी पुंछ दा उप्पर, जेह्ड़ी दो टनलां बना दियां हाईवे दा उप्पर, उत्थूं दा भेजे दा वीडियो भाई साहब ने इक। ओह् लिखा दे कि दौनें टनलें दा कम्म जेह्ड़ा चला दा ऐ, इक टनल दे बिच बिल्कुल न्हेरा, लाइट गै निं ऐ बी अंदर, ते लोकें गी ट्रैफिक शामीं बड़ी दिक्कत होई जंदी नुहाड़े अंदर। और दूई बक्खी कम्म चला दा, उत्थै 24 our light ऐ, ते जेह्ड़ी थ्रू कीती दी ऐ टनल लोकें दे आने जाने आस्तै, ओह्दे अंदर लाइट गै निं ऐ, न्हेरा न्हेरा पेदा। एह् वीडियो उ'नें इत्थूं भेजे दा कि एह् दिक्खो, चैक करो कि इक बक्खी चला दा ते दूई बक्खी बिल्कुल न्हेरा, ते कुतै गड्डी दा बड्डा एक्सीडेंट होई जा ते मुश्कल होई जाग। हालांकि गड्डी दी लाइट ते होंदी ऐ, लेकिन साइडें पर बी लाइटां होनियां बड़ियां जरूरी न। जिसलै टनल दे अंदरा निकलना बाह्र, जां जिसलै अंदर आना ऐ, उत्थै बाह्र लाइटां होना बड़ा जरूरी न। गड्डी दी अपनी पर्सनल लाइट जेह्ड़ी ऐ, ओह् ते चलदी चलदी ऐ, लेकिन चारों बक्खी न्हेरा पेदा होग ते उत्थै कुतै ना कुतै कोई बड्डा हादसा होई सकदा ऐ। एह् वीडियो उ'नें भेजे दा, तुस एह् दिक्खी सकदे ओ। एह् चौकी चौरा जेह्ड़ी टनल बना दी ऐ, उत्थूं दा ऐ। ओह्दे बाद च इक होर वीडियो ऐ, एह् ऐ धर्मखूह, तरेशा तलाऽ। इस तलाऽ अगस्त म्हीनै पानी चढ़ेआ हा ते जेह्ड़े लोक काफी रुढ़न लगे हे उसलै, क्योंकि 20-25 घर न तलाऽ दे कंढै उत्थै, ओह् सारा पानी डाइवर्ट उद्धरा ही होआ दा हा। लेकिन ओह्दे बाद च जेह्ड़े उत्थूं दे लोक न लोकल, उ'नें सारें रलियै, जेसीबी लाइयै, ट्रैक्टर ट्रालियां लाइयै ते पूरा कम्म इसलै बन्नी ओड़े दा। लेकिन पैसा कोई निं थ्होआ अजें धोड़ी। ते पूरी डिटेल च उ'नें वीडियो भेजे दा, ओह् डिटेल दस्सा दे न कि किन्नी परेशानी लोकें गी उसलै इत्थै ही ते इसलै केह् पोजीशन ऐ, ते जेह्ड़ा कम्म होए दा ओह्दा पैसा कोई निं थ्होआ। ते उ'नें स्थानीय विधायक साहब ने उ'नेंगी दिक्खना चाहिदा इद्धर कि आखिर मसला केह् बना दा ऐ, इन्नी ज्यादा डिले कैह्ली होआ दी ऐ पेमेंट दा, और एह्दा इक परमानेंट इलाज कीता जा कि कल गी दोबारा कुतै जिसलै हड़्ह पवै जां पानी ज्यादा आई जा, जेह्ड़े थल्लै 20-25 घर न उ'नेंगी बचाने आस्तै बी कोई बाउंड्री वाल बड़ी जरूरी ऐ जेह्ड़ी तलाऽ दे उप्पर कीती जा ताकि पानी रुकेआ रवै। दिक्खो तेरछा तलाऽ, तलाऽ तेरछा, धर्मखूह तलाऽ तेरछा। मंदरै दे कोल जेह्ड़ा तलाऽ, साढ़ा बड़ा बड्डा तलाऽ ऐ, दिक्खो कि पानी कन्नै सीसन होए दा ऐ। एह्दा एह् साइड टुट्टी गेई ही, एह् दिक्खो पानी कि'यां चला करदा ऐ, एह् पानी चला करदा ऐ इ'यां। इन्ना बारश दे कन्नै इन्ना तलाऽ भरोची गेदा हा पानियै कन्नै, एह् सिरा एह्दा इक कोना एह्दा टुट्टी गेआ। पानी बहुत ज्यादा एह्दा बाह्र गेआ, बहुत ज्यादा पानी निकली गेआ खड्डा दे बिच। अगर एह् सारा तलाऽ टुट्टी जंदा हा ते अग्गें म्हल्ला मगोत्रें दा, म्हल्ला नाला आह्ला, जेह्ड़े दो तिन्न म्हल्ले हे, उं'दे घर बी रुढ़ी जाने हे। एल्ले तगर प्रशासन दा कोई, ब्लाक दा कोई, डीसी आफिस तो कोई, गौरमेंट दा कोई बी बंदा निं इत्थै आया दिक्खन, सारे लोकें दी सुध बुध लैन। एह् दिक्खो, तलाऽ अगर टुट्टी जंदा ते इत्थै कोई कम से कम बी 20-25 घर जेह्ड़े बिल्कुल पानियै च रुढ़ी जाने हे। इत्थै कोई सुध बुध लैन निं आया सरकारी। इत्थै मंदर कमेटी आह्ले बंदे, एह् दिक्खो, मंदर कमेटी आह्ले सारे गै बंदे जेह्ड़े एह् लग्गियै ते अपने जेब च बिच्चा पैसे खर्चियै ते एह् बना करदे न। एह् जेसीबी लाई दियां, ओह् दिक्खो, जेसीबी लाई दी, ट्रालियां लाई दियां, टिप्पर लाई दियां, दो त्रै ट्रालियां लग्गी दियां न, इक टिप्पर लग्गी दी ऐ, जेसीबी लग्गी दी ऐ, सामनै दिक्खो जेसीबी लग्गी दी। ते एह् मिट्टी आनियै एह् तलाऽ बन्नेआ ऐ, ओह् परें तगर उद्धर परले सिरै बौड़ियें कोला बी टुट्टी गेदा हा, उत्थै बी बन्नेआ, 20-25 ट्रालियां उत्थै सटाइयां न। इत्थै बड़ा बड्डा खड्डा पेई गेदा, सारा पानी निकला दा हा। एह् दिक्खो, इत्थै बी किन्नी मिट्टी सटाई ऐ, किन्नियां ट्रालियां दड़ादड़ सुट्टी जा दे न। हाली इक ट्राली एह् लद्दी जा दी, एह् बी उद्धर सुट्टनी ऐ, दूई साइड दा बी टुट्टे दा ऐ। इस वास्तै कोई प्रशासन दा निं आया। एह् जेब बिच्चा खर्चा करियै अस रिक्वेस्ट करने आं डीसी साह्ब अग्गें जां बाकी जेह्ड़े बी साढ़े ब्लाक आह्ले न कि आनियै साढ़ी सुध बुध लैन साढ़े ग्रांऽ दी और साढ़े तेरछा तलाऽ दी। जेह्ड़ा बी साढ़ा खर्चा होआ करदा ऐ, एह् आनियै इत्थै दित्ता जा, क्योंकि जेब बिच्चा, अस गरीब लोक आं, ग्राईं लोक आं, असें लोकें कुत्थूं पैसा खर्च करना? दिक्खो तलाऽ, एह् दिक्खो कनारे, एह् कनारे च पानी आए दा। कम से कम बी तलाऽ दे बिच इस बेल्लै 30-30 फुट पानी उच्चा होना ऐ और कनारे च बी 20-20 फुट पानी होना ऐ। अगर एह् इन्ना एड्डा बड्डा तलाऽ ऐ, एह्दा पौना किलोमीटर दा दायरा ऐ, कम से कम बी 700 मीटर दा इक दायरा ऐ, ओह्दे बिच एह् तलाऽ ऐ। अगर एह् तलाऽ अगर निकली जा, पानी सारा एह्दा निकलियै खड्डा चली जंदा हा ते घरा जेह्ड़े अग्गें पिच्छें घर न, सारे रुढ़ी जाने हे। ओह्दे बाद ते प्रशासन ने आना हा, उ'नें आखना भई हून इ'नेंगी मुआवजे दिन्ने आं, ते इस बेल्लै कुछ निं। एह् दिक्खो हालत, एह् तलाऽ दिक्खो, तलाऽ दिक्खो, तलाऽ दा कनारा, इस कनारे बिच कम से कम बी 40 पौड़ियां न, लास्ट पौड़ी बी पानियै च ऐ। इस वास्तै गौरमेंट अग्गें इ'यै रिक्वेस्ट ऐ कि इत्थै आनियै साढ़ी मंदर कमेटी कोल कोई आवै, आनियै सुध बुध लैन, ते होर जेह्ड़ा एह् खर्चा होआ करदा ऐ, एह् खर्चा बी आनियै सरकार इ'नें लोकें गी मुहैया करै, मंदर कमेटी आह्लें गी। होर एह् दिक्खो तलाऽ, एह् जेह्ड़ा बन्नेआ ऐ, होर एह् बी दिक्खी लैओ, सारें अग्गें रिक्वेस्ट कीती जंदी ऐ ते आनियै जेसीबी लग्गी दी न, रिक्वेस्ट कीती जंदी ऐ सरकार अग्गें, डीसी साह्ब अग्गें, ते आनियै असें लोकें दी बी सुध बुध लैन। बारशें कन्नै साढ़ा बड़ा बुरा हाल होआ ऐ और बहुत ही हालत खस्ता होई गेई साढ़े लोकें दी। जय श्री राम, जय वीर बजरंग बली, पंचमुखी हनुमान की जय, जय श्री राम। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे हे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स भी जरूर करेओ।